अंतागढ़ विकासखंड जिला कांकेर के अति सुदूरांचल कहे जाए वाला ग्राम पंचायत बंडापाल म जिला स्तरीय जन चौपाल जिला प्रशासन के द्वारा लगाए गइस। क्षेत्र के लोगन के समस्या सुने अउ निराकरण करे बर अंतागढ़ विधानसभा क्षेत्र के विधायक अनूप नाग अउ कांकेर कलेक्टर प्रियंका शुक्ला पहुंचिन। जन चौपाल शिविर म क्षेत्र के लोगन भव्य स्वागत करिन। विधायक अउ कलेक्टर क्षेत्रवासी मन के समस्या ल हर संभव निराकरण करे के भरोसा दिलाइस। साथ म ग्राम पंचायत बंडापाल म देवगुड़ी पीडीएस गोदाम, ग्राम पंचायत गवाड़ी म सोलर पंप के घोषणा, ग्राम पंचायत बंडापाल अउ किसकोड्डो म 90 लाख रुपया के लागत ले सिंगल विलेज सोलर से जल प्रदाय स्थापित करे के घोषणा के अलावा ग्राम किसकोड्डो म 62 लाख रुपया के लागत से उप स्वास्थ्य केंद्र निर्माण के घोषणा करे गइस। शिविर म जिला प्रशासन अउ विकासखंड स्तर के सब्बो विभाग के अधिकारी कर्मचारी मन उपस्थित रहिन। ग्राम पंचायत बंडापाल, जिसमें आज हम दूसरी बार जन चौपाल लगाकर जिला के सभी विभाग के अधिकारी एवं स्वयं कलेक्टर महोदय यहाँ पहुंची है। पिछली बार की तरह इस बार भी जल, स्वास्थ्य, शिक्षा, रोड की बात आई थी और उनके निराकरण करने के लिए हम लोगों ने उस प्रथम चौपाल में दूर करने का बात भी कहा गया था और मुझे आज